बैठाइल बैरानी से रावल मैया के पन्ना बोलाइल बैरानी अपन गनैया में पूजा कराइल बैरानी से रावल मैया के पन्ना बोलाइल बैरानी अपन गनैया में। घर घर में माई के मूर्ति बैठाइल नम्मी के शुभ घर आइल घर घर में माई के मूर्ति बैठाइल मलिया से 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 माला हम मंगाइला हो सैया से रावल मैया ले माला हम मंगाइल बैरानी हम जाई के मलिनिया से पूजा कराइल बैरानी से रावल मैया के। मोहनो में कला पूजा माई के पैया हे माई कलसा बैठा लाया पनया गनैया ओहु समन पूजा माई के पैया बनिया से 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 लड्डू मंगाइला हो सैया तू जाई के बनिया से लड्डू मंगाइल बैरानी हम जाई